मुंह में आंगली मत दिया कर, भुंडी लागे से। हे गुरु जी, राखिए इस घर पर अपनी दया दृष्टि बनाया। जय हो सतगुरुआं की, जय हो। आए, इसे में लागी रहगी, हैं? कितनी बार हो ली, तेरा सुसरा चा चा कर रहा है, चा बना के नहीं दी जांदी तेरे पे। तो माई, या स्कूल में भी तो भेजणी से। चल बेटा। इसके पाछे लागी रहगी। एक जाग कच्चा होंदा ना, तो अपना नफरियान होंदे। कह तो राखी है गुरुआं ने, अक इब का जोड़ियां ते छोरे दूंगा थारा। ए सतगुरु, मन्ने तो तेरा ही आसरा है, तेरी कृपा म्हारे पर बनाए राखो सारे। एक लोग बेरा नी कड़े चाल गया, उठे ना है के। थम भी पियोगे के चा? और मैं के मूत पीऊंगी? तड़के तड़के किसा नाम लेवे से माँ? निशा। के हो गया माँ? चढ़ा दी चा। गुरु जी की तस्वीर लाग दी, सफाई कर देन किधर ही? वो सफाई करी थी, साफ करूं थी, उसने भूल गई माँ, लगा दूंगी। है कित? मेरे तो गुरु के दर्शन नहीं होए तो मैं पागल हो जाऊंगी, खाणा पीणा त्याग दूंगी मैं, तमने बेरा है। ना, मैं आज ही लगा दूंगी ना फिर। फिर तारण की किसने कही थी थारते? मन्ने नू कह राखी इस कमरे में बड़्या मत करो थम। वो भुंडी हो रही थी, जाले लाग रहे थे, वे भी ना तारूं के? मैं आप तार लेंदी म्हारे गुरु जियां की, वो मेरे पिताजी हैं। थारे समझ में बात कोनी आवे, थारा सारा का मोटा दिमाग से। हमने तो बेरा कोनी भक्ति क्या चीज हो है। तो माँ, साफ सफाई तो घर में करिए जाओगी। देखे नी, सफाई कर देनी बस तने, वाए बड़ी तार के धरी है और कासण डोबरे ना बाहर बगाए तने। इन्ना तो आज तारूंगी। कित से, तू मन्ने तोड़ ही दिखा दे। वाह। मेरा तो बीपी बढ़ जाएगा जब माई मन्ने गुरु जी नहीं दिखे तो। हे गुरु जी। स्टोर रूम में धरी है। तोड़ ही ल्या ठा के न, चा बना ली? चढ़ाई है। सर दे, चा दे के न ठा के ल्या। दिमाग खराब कर राख्या थमने, मन्ने नू कह राखी है, थम मेरी चीजा का हाथ ना ला करो। अर नू कोना करता है, मखा थम भी नाम ले लो, तिड़ जाओगे थम भी। जिब तो 100-100 कोस दूर भाजो थम। अब म्हारी क्या उम्र से नाम लेण की, फलाण है धकड़ है, थमने बेरा है कोनी कुकर गति होगी। अरे क्यों लोग इब्ती पड़्या है खाट में। बाबू। हे भगवान। बाबू। हाँ भाई। बैठ जाओ, आ जाओ। ले, पाणी पियोगे के? अरे पाणी कोनी पींदा भाई, ये खांसी कोनी टिकण देंदी बेटा, मन्ने तो दवाई बढ़िया कोनी लिया तू। अरे डॉक्टर ने कह दे, नो रात में जक पड़ती ना, दिन में जक पड़ती ना, कोई बढ़िया ही दवाई लिया दे भाई, पीसे ज्यादा लाग जाएंगे। थाम उरा घर तै हालो तो सो कोनी, थार तै क्या बार कह ली, थामने दिखा के ना फिर ले आऊंगा। भाई, घर तै मेरी आस कोनी बाहर जाण की। आ डॉक्टर जांदी बिना 100 बीमारी बता दे, मन्ने डर लाग्या भाई। या खांसी खांसी आवे मन्ने, और किमे तकलीफ कोनी। तो बाबू, ये लेकर चाल पड़ूंगा। ठीक है। मेरे या बात समझ में ना आंदी। मेरे लिए माँ इतने जतन करी जा है, फिर भी बेरा कोनी या बीमारी क्यों आ अपने घर में। अरे वो पाखंडन है यार, तन्ने बेरा कोनी उसका। उन्ने तो पाखंड करणे से बेमतलब के, किसे गुरूर, किसे ज्ञान, घर तै बड़ी कोई पाखंड पुखंड किमे कोनी करती बाबू। ना, भगतनी हो रही से और। और के, सही सिस्टम चल रहा है, किमे दिक्कत कोनी। ठीक से भाई, चालण दे, मैं के कर सकूं, मेरी मानने ने के फायदा है, मैं तो कहण ते रह गया। ठीक से। कोई ना, अरे हाँ। भी जाली मेरे ली माँ तो। हाँ, तो उसने तो भाई सूरज उगते ही वो ही दिखे बस, और कुछ ना दिखता उन्ने घर बार का। भाई, बालकां तेरे के काम करवाणा से ना, कहा बस गुरुजी, गुरुजी, गुरुजी। अरे के गुरुजी हो गया, माड़ा बीमार पड़ा, मेरी चिंता है कोनी अगली ने, हैं? तुम बूझ तो ले, सवा तो धणी की बुझे भी कोनी, कित मर रहे हैं। मेरे लिए माने गुरु मिले है ना, तो त्यागे दिया बाबू। भाई, के करूँ तो, बुढ़ापा में कित जामे, हैं? किमे और ऊंच नीच करूंगा तो लोग नु कहे, बुढ़ापा में डूब गया, हैं? लड़ाई करे से घर में। हाँ, मारेगा तो बुढ़ापा में ही मेरी माँ ने। तो बेटा, इब के करूं मैं, बता? मानदी तो कोनी, मैं तो हजार बार समझा ली, अरे माँ, घर ना टिक जा, घर ना टिक जा, तड़के पे लिकड़ जा। भाई, भगवान जाणे उस गुरु जी ने के घोट प्या दिया इस ताई, के घोल की प्या रखा, भगवान जाणे। ठीक से बाबू, मेरी बात सुन, इन बातां ने छोड़ दे। अरे मैं उसमें सरकारी में कोन लेके जाऊं, प्राइवेट में दवाई ले आइए। ठीक से, तू ले चालिए मन्ने। एक बार तो मन्ने खांसी की दवाई दे दे, वो थोड़ी धरी होगी। खांसी की दवाई बाबू, मैं तन्ने दिखा के ना, ये इनमें आराम तो होना कोनी। चल तो भाई, तेरी मर्जी, देख ले। मन्ने तो यार डॉक्टरां तै डर घणा लागे, जांदी तो फिर सुए लाऊंगे, रो करेंगे, मेरे बस की बात कोनी। तो फिर नू मरना है कि खांस खांस कर, खांस खांस कर। ये बहू भी नू करण लागी, एक बाबू तो खांस खांस कर पूरा घर ना। हाँ, ये तो भुंडा लागूंगा भाई, बहू आने भी लागूंगा। भुंडा कोनी बाबू। तेरी माँ भी नू कह, अड़े पड़े रहे से घर ने लगे। अरे, तो जितना खांस है, यो लगा लिया करे। मेरा गुरुजी धोरै चाल, बोली गुरुजी ठीक कर देगा। मैं तो भाई किसे गुरु धोरै जा कोनी, सुन गया? बाबू, हाँ। वाह, ये बात है, मेरे लिए माँ की गलत कह है, कह रहा राखी झूठी लागे जा गुरुजी आली। अरे बेरा हमने, वो गुरु कोनी रे किसे गुरु से। घर तै बड़ा कोई गुरु कोनी होंदा, माँ बाप से बड़ा कोई गुरु कोनी होंदा। तू भी गया था के? मैं देख राखे इनके पाखंड सारे के। हैं? लुगाइयां ने बणवा ले हैं बस, बेमतलब में। या तो सही है बाबू, अगर जब मान लिया सही गुरु होना, घर में तो आवे कोनी। और वो क्या बना दिया गुरु, बता? पाखंड है भाई सब। अरे मेरी माँ ने तो गाड़ी में बिठा के ले जाए वो। अरे और तो गाड़ी में बिठा के ले जाओ, कुआं में पड़ो, घर न टकाण लाग रही, कुआं से चावल का कट्टा दे, कुआं घी का कट्टा दे, कुआं किम घी के पीसे दे। वो तो भंडारे भंडूरे लगाओ जब देने पड़े हैं। तू देख के आया से, जीम के आया से भंडारा में, हैं? कहो है, कहो, हाँ, कहो है। आदमी बुरा लागे थे महाराज जी ने आज इतने इसे जगह जगह दुकान खोल रहे। तो मेरे लिए माँ भी ना ल्यांदी कदे किमे सामान। भाई, किमे सामान बना है के? देख के आया से तू, खा के आया से, नो बता देने। चल ठीक से, आ जा तने। चल, एक बार डॉक्टर के ले चल मन्ने। सांस आंदा कोनी मन्ने। वह गुरुजी, गुरुजी पुकारी जा से। सुन गया? निशा, के कर रही है? एक ही महीना कई दिन हो लिए थे, ये रुपये गेर के आऊंगी पार्लर में जाकर, इसका अच्छा पैना कर लूंगी कलाकारी। इसने भी ट्यूशन टाशन लगवा दे, धोरे बिठाए रखा कर, कति मेकअप कोर्स सिखा दे। फिर सिखाऊंगी अपनी छोरी ने, है लाडू? हे भगवान, इतना सौदा। असल में तो तू मने वा बता, के नाम से, वा माँ वाली फोटो उतारी थी बाबा की, कड़े धरी वा? वाह, वा तो मैं कुरड़ी पे बगा आई थी। ये सत्यानाशण है। फिर क्या हो गया? कहवे थी के माँ किमे? कहवे थी, तड़के तड़के गल घल गई मेरे। गल घल गया तो बहुत अच्छी बात बताई तने। और मैं तो सोची तू तो आगे ना आई है बे, बेरा लागेगा जब सुनावेगी तने। मैं तो कह दूंगी, निशा ने तार के बगाई थी, मैं नू क्यों कहूंगी, मैं बगा के आई हूँ। तो मैंने तो साफ करण ते ही तारी थी, नू ना कही थी कि कूड़े की गाड़ी में फेंक दिए उसने। ए बता, कितने साल पुरानी हो रही है, जाले हूँ लाग रहे थे उस पे, बगा दी तो किमे बड़ी बात होगी? कोई ना बेबे, सुलट लिए। मैंने तो, मेरे तो बस की सै कोनी, ठीक से ना तो माँ की गेला मैं माथा मार सकती, और तड़के इतनी सुना दी मेरे ते। कोई तो नू कहा करा के उठते के साथ राम का नाम लेवे, वा तो बेरा नहीं, हाय मेरा गुरुजी, हाय मेरा गुरुजी, और कलेश करके खड़ी होगी। इसने तो कति है ना नाक में दम कर दिया, के राह घाट होगा इसका, जीना हराम कर रखा है कति। और ऊपर तै लिया दिया, उड़ता तीर तने ले लिया, करवा दिया कलेश। मन्ने तो नू कही थी स्टोर रूम में धर कै आ री हूँ, स्टोर रूम में पाई है कोनी वा, इब के जवाब दूंगी? इब मन्ने नू के बेरा था खाड़ा हो जाएगा, कह दिए हमने ना पाई। हाँ, छोटी सी बात से, कह दिया हमने ना पाई। फिर किमे तो इलाज होगा इसका। पूछ तो लेती बुआ। कोई नहीं, होगी गलती, तू भी फांसी तोड़ दे। ये बात तो शाम में आई कोनी, तू ये कर दे काम। मैं तो फांसी ना तोड़ूं, पर को-को टाइम, को-को देर जान लाग रही है, तोड़ दे, अपना फांसी वाला टाइम आ लिया है। मैं तो नू सोचूं, हम तो सहन कर रहे, कर रहे, म्हारे बालक के देखेंगे आगे जाके। ये बालकां ने छोड़ भाई, इतने ज्ञान ना है इन्हें, स्कूल में चले जा हैं ये तो। यार, इसका किमे तो राह घाट हुआ है, किमे तो इलाज करना पड़ेगा माँ का। इलाज, टेंशन बिठा दी तने मेरा कसूती, मेरा तो दिमाग चकरा गया। मैं के कहूंगी माँ ने, आंते के साथ फिर पूछेगी, मेरे गुरुजी की फोटो क्यों ना लगाई म्हारे कमरे, और ते उस कमरे में नहीं बड़न देंदी। इब यो कलेश तो हो लिया, यो तो देखी जागी। आगे की सोच ना तू, आगे रोज दिन रात ये चले जाएंगे के घर में। जब तक बूढ़ी जीवै है, जब तक तो ये चालेंगे। जेठ जी ने कह के देख ले किमे समझा दे तो घाल दे के दिमाग में किमे। 4 साल तै पहला ना आवे। जो भी रासा ही होया। तू कह दे ने। मैं तो राहुल तै कह कह के थक ली, सुनते कोनी वो भी मेरे। नू कह मेरे गेला यो कलेश मत करा कर इस बात पे। नू कह कलेश वाली बात ना है, घर का ना ध्यान दे ले, ठीक है? तू कहेगी फिर भी अच्छी ढाला कह देगी, मैं कहूंगी तो मेरा तो छो उठ गया, तो मैं उसने ऊं धमका दूंगी कि मैं तो माँ का सिर दर्द मेरे सिर पर धरया रवे है। इब नू बता, माँ का भूत देखते तन्ने लागे अपनी औलाद की मान लेगी वा? किसे ने कुछ ना मानते वो बाबा आगे। ये बाबा कह के मैं और देखे ने, नू लगा, नू सोचे, अक ले बाबा अच्छा तपस्वी है, अक वो एज हो रही है उसकी, बूढ़ा से, हैं, सारा ये तो 25-26 साल का तो वो लग गए से, इतना सा तो मुंह ले रहा है। और माँ तो काका वाली बहू ने भी और तीन चार ने और इकट्ठा कर रही है, अक इन्ने भी लेके जाऊंगी, या हमारे सारे गांव में माटी पलीत करवाओगी कती। ओ लिया तो करवाओगी के? खुली दिखण लाग रही। अर मन्ने तो बाबा इसा लागे ढोंगी, ठीक? तो ढोंगी हो है और 25-26 साल का छोरा बाबा बन जाएगा के? ये के माँ का आँखां पट्टी हो रही है। कलयुग सै यो। आज के टाइम में नू सोचा है कि नून ते भी आ जा, नून ते भी आ जा। के कह सके, छोड़ और तो। और बता, इसका स्कूल किसा चल रहा है? ए, ठीक चल रहा सै, फीस भरनी थी, आज गई थी इसकी गेला, दे के आई सूं फीस। ठीक हो गए अभी, बड़ पढ़ाई में ध्यान रख ले कर निक्की तू भी, ठीक है? कोई ना, कर ले तू काम, मैं भी रसोई का देख लूं, ना का फिर बड़बड़ाओगी। टाइम पर 6 बजे तक पहले रोटी बना लिया करो। बाबा ने रसोई का आधा तो मैंने कर रखा है, आटा गूंथ लिए, रोटी दोनों बना लेंगे, सब्जी बना दी थी मैंने। ठीक है। तू तो निश्चिंत हो रही सै, गलवा दिया सो घाला कती, बासगी माँ। अर मैं फंसूंगी, बड्डी रहेगी, तन्ने भी के कह दूं, मरवा दिया आज तो तन्ने मैं। भगवान बचा लिए, जे इसके बाबा तो ऊपर होकर ना सुनता हो तो तू, ना तो म्हारे घर में तो ये बाबा ही बाबा बाजे सै। दिमाग खराब कर दिया सा। हाय बूढ़ा, अड़े दे, तू आड़े क्यूकर पड़्या है? खड़्या हो ल्या रे। गुरु जी का तखत था यू, शर्म नहीं आती तन्ने? अरे गुरु जी की बच्ची, मुश्किल ते आंख लागी थी, दवाई दवाई ले, अरे खांसी को आवे। ये गुरु जी ने नाम कर दिया के यो, बनाया तो मन्ने होगा। फिर तन्ने बनाया था तो सारे तू ए पसरेगा के? तन्ने बेरा यू तखत का गुरु जी खातर बिछा रख्या मन्ने। तो मेरी सासू की मन्ने कित रहण देगी, नू बता दे, लिकड़ जाऊं ढूंढते। और थोड़ा घर पड़्या है, तन्ने करवाई मन्ने लागा गुरु जी की तस्वीर, अब मैं पड़ जा करूंगा उड़े। देख ले, इतनी निर्भाग बहू सै, फोटो तार दिया, अब क्या तार दे, तू लाग गया इसमें पड़न। अब तो मन्ने के बेरा तेरा गुरु जी की फोटो कौन ले गया, कित गई, मन्ने के बेरा, फूक दे गुरु जी ने, मेरी आसंग कोनी, तेरे चिंता है कोनी। गुरु जी के बारे में इसे लफ्ज बोले ना, कीड़े पड़ के मरेगा। और उन्हें समझा दे अपनी बहुआ ने, उन्हें लको रखी, मैंने सारा घर टोह लिया, तड़के की ने रोटी भी नहीं खा ली मैंने। हे भगवान, के गुरु ने घोल के प्या दिया, मैं तो मेरी आसंग कोनी, मरण दो रहा हूँ। तू इस बात खड़ा हो पहले। कित जाऊं, बोड़िया पड़ी है उन दोनों कमरे में। अरे दूसरे कमरे में लोट जा, तू खड़ा हो ले, इस तखत पर तो लोटना भी पाप सै। क्यों पाप सै? म्हारा तखत और म्हारा ही घर, और फिर भी पाप सै। देख के ताले हो रहे इस घर में। मन्ने नू बता दी ना, गुरु जी की चौकी सै या, इस पर नहीं लोट्या करते। चौकी तेरे गुरु जी की कोनी बनवा के लिया, गुरु जी ना तू बनवाई ले, मन्ने बेड बनवाया था यो। सुन गी? भगवान। अरे राहुल मैं जाके ले आए थे। के गुरु जी, गुरु जी, गुरु जी। अरे के गुरु जी ने दे दिया तेरे तो, इसा नू बता दे ने। गुरु जी ने के नहीं दिया, नू बता। हैं, छोरा फौज में लाग गया, उड़ा जान का पाछा है। हैं, और राहुल का बिजनेस कितना बढ़िया चाल रहा है, ना हांडा करदा, फार्म भरते किते लिकड़्या था, कुतो ऐसा काम है। भूल गया उस सियान ने। हे भगवान, नू बता दे, इस मोहल्ला में और किसी के बालक कोन लाग रहे के, सारा ने गुरु जी लुआ गया के? एक बात बता दे मन्ने यहाँ। सब तो रेडे क्या करवावे हैं, कोई ना बतांदा। अरे या पोती हो रही पेडा सी, इब नू कह रखी गुरु जी ने, अब थोड़े दिन और रुक जा, जुड़वा पोते दूंगा तेरे। हाँ, देगा गुरु जी पोते तने, देखूंगा तो हाँ, कितने पोते देगा। अरे भगवान की देन सै तो मेरी पोती मन्ने सबसे लाडली लागे, पोते ते लाडली लागे सै। और मैं तो न्यू कहूँ, मेरे गेल्या चाल पड़िए, 2-3 दिन में जाऊंगी मैं, तू भी ले ले नाम दाम। मैं तो मेरे माँ बाप का नाम ले लूंगा जो स्वर्ग में बैठे सैं, जब भी मेरी गति हो जाएगी, तू तेरे गुरु की गति हो जाएगी, तेरे कर ले काम। सारा कुणबा दे ना अकल का गति, ये निर्भाग डायन, माणस खाणी है बहू आगी। मेरे पिताजी की फोटो भी तार दी मेरे घर में तै। हे भगवान, ताता पाणी दे दे किकर की, ल्याके गोली ले लूं मैं, डॉक्टर ने दी सै। हैं? वो तो चिंता तन्ने सै कोनी, हैं? अब गुरु जी, गुरु जी ला रही है तड़के की। के बीमारी हो रही है इस घर में, के बढ़ गया, इसा के भूत तोड़ दिया? मेरे पिताजी ने न्यू कह रखी है, बेटी मोह ममता जमा सब कुछ त्याग दे। कोई किसी का आदमी नहीं, न्यू सोच ले, बाण भाई सां तो उर में। हे भगवान, क्यों फेरे लेके आई थी मेरे के लिए सात फेरे? यो कौन बाकी काम में आता ना घेर घेर दिया। फिर जिब कौन सा मैं नाम ले रही थी, इतना ज्ञान होंदा तो मैं तो कुंवारी ए नाम ले लेती। मन्ने के बेरा था, ये सारा पाप करके ना चल अपना ही बागली तो सुधार लियूं। मैं इब ताईं चुप न्यू बैठा हूँ, मैं ये बालक बराबर के हो रहे हैं, बोड़ी आ रही, तमाशा देखेंगे। सारा घर तो तुमने डगा दिया। कोई चावलां के कट्टे पहुंचाओ, कोई तू गुड़ पहुंचाओ सै पेटी, कोई तेल पहुंचाओ सै, के मतलब हो गया यो? तू बता, घर का होया सामान, कुछ दान पुण्य लागता होगा, हाथ तो छोड़ करे है माणस होया होया। दुनिया तो इतने बड़े बड़े ना धर्म पुण्य लावे सै, तेरे ये चावल नहीं भी रड़ गए। तो इतना भी थोड़ी होया करे, गरीब ने तो रोटी कोन देनी चाहे, और उड़े कट्टे कट्टे सप्लाई करे सै। फिर उड़े तो पब्लिक जुड़े सै, नाम दाम देवे जिब, सत्संग होवे है। तो तेरे बरगी पब्लिक हो रही उड़े, सुन गी जी, तू सै। असल तो सही कही किसे नै, खड़काई ना बड़ाई ना। मैं तो गया ना, तन्नै के बेरा कीर्तन में कितना मजा आवै है। मैं तो कोन जाऊं कीर्तन में, तू ही रह, भगवान तन्नै राजी राखे। मैं तो बाहर पड़ जाऊं, ले तेरे गुरुजी नै बिठाई लौटा। मेरे गेल चालैगा ना, उड़ै आण नै भी जी ना करेगा। ले ले नाम, तू मान ले मेरी बात। जाऊं, हाँ, कोनी जाऊं। सिधाणा नै न्यू नी बेरा, सारा घर टोह लिया, कित मेरे पिताजी की फोटो लुको दी। किस सोच में पड़ रहे हो? क्या हो गया? बाबू को तो टीबी बता दी। हैं? है क्यों होती? के टेस्ट उस्ट कराए थे के किमे? हाँ, और के, जब्बे तो इतनी देर लाग गई ना। दवाई लेके आनी हो तो 10 मिनट में आ जाए और लेके। फिर इब दवाई दुई के बताया डॉक्टर नै? दवाई दुई किमे कोनी बताई। ठीक सै, जो किमे दवाई देणी थी, वा दे दी। न्यू बोल्या भाई, इन तै आराम हो जाता, ठीक सै अपने। बता, पहले बाबू को शुगर थी, इब या नई बीमारी और बता दी। अरे, मेरे तो समझ में ना आंदी, अपने घर में तो ये चीजें होनी ही नहीं चाहिए। माँ देखिए, 24 घंटे गुरुजी का नाम ले ही जा है। टीबी है ना, दो ढाल की होया करे, एक तो खांसी आली और दूसरी टेंशन आली। या टेंशन ने लेके बैठ रही है बाबू नै, ये दिन रात के माँ के डोंडरे देख देख के। मेरे तो समझ में ना आंदी छानी, घर में चाल के रहा है। चाल के रहा है, भगताई चाल रही है, पूरी भगत हो रही है माँ। अपनी गेल गेल चारां नै और पटा रही है गली में के। चारां नै? हाँ, और उन और तैयार कर रही है। अरे, वा बाला तो जाया करती, इब और भी लिकड़ै के नहीं? ताई बाला नै मेरे तै मिली थी घेर में, उसने बताई थी मेरे तै, न्यू कहती पाछली बार माँ 20,000 रुपये दे के आई उस बाबा नै, और उसके आगे न्यू कहती सुनै थी, इब तो बहुत थोड़ा है, इब तो ये ले जाऊं, अगली बार और घणे लेके जाऊंगी। 20,000 रुपये? अरे, 20,000 तो ये बाबू इस इलाज में लगावांगे। माँ नै तो कती यो घर है ना, घर की जगह बिटोड़े बनावेगी। सारी जमीन, किले, घर, कोई दिन यो भी रोड पे भी आवेंगे, चिंता ना करो। न्यू चाली गए ना, रोड रोड ते भी आगे पहुंच जावांगे। और दूसरी बात, इब वा बुआ आ रही थी डटण, बेचारी न्यू कहती रहेगी, अक साल भर में आई हूँ, त्योहार है, मेरा सूट पड़वा दो बाजार में तै। माँ नै के आई, मिनट में बेड में तै काढ़ के घर तय करके दे दिया। के घणी हांडै, एक के बुआ होगी अपने। बेरा कोनी, मुंह पे तो वो गुरुजी, गुरुजी, हैं, वो है मेरा पिताजी, वो है मेरा सब कुछ। तू करा तो करा के, समझ में नहीं आंदी यार। अरे, इब तो बात टल रही है, एक के दिन होया है। और एक बात और, वो उसने निशा ने माँ बाबा की तस्वीर थी स्टोर रूम में, उसने वहाँ बाहर रख दी, ऊपर जाले जुले लाग रहे थे। मन्ने के आई, मैं कहा, "ले, खराब हो रही है, नहीं लाती होगी माँ, धर रखी होगी।" मैं वो कुरड़ी पे बगा आई। तेरा दिमाग खराब सै के? दिमाग क्या तर गिर कई सै? आप और चिल्ला लो मेरे ऊपर, निशा तो सुनावे थी। हाँ, तो फिर जरूरी तने, तने न्यू बेरा वा सौ डोंडरे करा है। डोंडरे तो करा है, इब घर में मन्ने के बेरा को चीज ठीक है, को चीज नहीं। वो सुन लिए फिर उसकी। तो आपने पहले बताऊं, कलेश होगा, संभाल लियो। रोज रोज मेरे बस की कोनी, मैं कत्ती सुने जाऊंगी। कोई बात कोनी। अरे किसी की थी फोटो, हमने तो को देखी ना, और बनवा ले वो उससे वर्गी। सड़ी पड़ी थी, कै साल हो गए तो ना, 3-4 साल हो गए, गली पड़ी थी कती। इतने भुंडे तो उस पर जाले लाग रहे थे। मेरा तो इतना भुंडा दिमाग खराब हो रहा है। पहला 70 टेंशन रहा है, या एक टेंशन और दे दी। ते न्यू ए चाले जागा के संग, समझा भी इसको, घर में आप होगे किमे, औलाद तो होगे। कसूता काम हो रहा है भाई, समझ में नहीं आंदी। वो गुरुजी का पीछा कद छूटेगा? इब जेठ जी तो 3-4 साल में आके बड़ेंगे, वो तो 5 साल के नाम के गए, ठीक ना वो फोन कर पाते टाइम ते। आप तो कर सको बात, बिठा के माँ ने समझा दो। मैं जब समझा ना पाऊंगा ना, तो इस घर का नाश हो जाएगा। हो रहा है, थोड़ा हो रहा है, किमे और करते ही नहीं, ना बालकां की पढ़ाई लिखाई, ना मैं किमे सोच सकती अपने आगे की, कोई काम कर लूं, जॉब कर लूं, ना निशा किमे सोच पा। दिन रात बस बाबा बाबा भक्ति करते रहो, हाथ जोड़ के बैठे रहो। हम आगे का काम करो ना, जब बे माँ ना गाई यारी सै, इब उसका काम में ना करियो। कदा धूप जला दो, कदा न्यू कर दो, 6 बजे तो पहले रोटी बननी चाहिए, खाओ चाहे 10 बजे। रूल कती से हो रहे, जणु तो सत्संग ले रखा हमने क्या है का। चल ठीक सै, कोई बात कोनी। सुमित्रा, ओ सुमित्रा। ओए गुरुजी। बस, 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 देख, तेरे ते कह कह राखी, मेरे पैर का हाथ ना लगाया कर। आओ गुरुजी, और न्यू बताओ, आप तो हमारे सब कुछ हैं, बैठो। आप तो हमारे पिता समान हो, पिता ते भी बढ़के हो। और न्यू बताओ, आपके चरणां में है सब कुछ। टूट तो नहीं जागा यो? ना, टूटे कोनी महाराज। इब तो बहुत दिन में चक्कर लाया गुरुजी। चक्कर है, बेरा के है, हरिद्वार जाऊं था। मैं सुमित्रा धोरै जा आया हूँ, थारे पितर रूस रहे सैं। पितर रूस रहे हैं? मैं तो कुछ कसर भी ना छोड़ती गुरुजी। पितर तो रूसेंगे, तू कमी तो कोनी छोड़ती। वे तेरे बहू सैं, वे कपड़े ना देंदी उसके, काले कंबल मांगे सै। गुरुजी, जिब न्यू भी बता दो, कौन सी बहू है अक जो पितर नै ना मानती? सुमित्रा, तन्नै बेरा सै, वा थारै बरली बहू रही, वा कहे नै मानै थोड़ी सै, वा तन्नै न्यू कह सै ढोंग करे सै। ठीक है गुरुजी। ए निशु, निशा ए। के हो गया माँ? तो या गुरुजी आ रहे हैं। गुरुजी, मैं तो इतनी सेवा पाणी करती रहूं हूँ, बेरा नी या आ गई। ए गुरुजी सैं म्हारे पिताजी, कोडी होकै पां छू ले। बस ठीक सै माँ, तू छू ले पां पूं। देख ले, काम सै बता। देख ले इसकी अकड़, कुकर बोलै सै। बेटी, हाँ महाराज। भाई, मन्नै एक बात बता। हैं? तेरी माँ की उम्र की सै वा, अर तू उसनै अपणा के नाम सै, वा तन्नै बाबू कहवै है। बेटी लागै के वा तेरी? शर्म तो ना आती होगी। सुमित्रा। बेटी, न्यू कहा करां, अकल बड्डी अक भैंस, गुरु तो गुरु हो है। आड़ै तो भैंस भी बड्डी हो रही है अर अकल भी बड्डी हो रही सै। ए, मैं न्यू कहूँ तू बाबा के चरण छू ले बेटी, सब क्यां आली हो जाएगी। राम मेरा काला पोता दे दे। सुमित्रा, ये इसकी गलती कोन्या, वो थारा पितर रूस रहा है ना, वो बोलै सै। महाराज, इसका उपाय तो कुछ करना पड़ेगा, आप ए करोगे म्हारे तो घर का उद्धार। मैं आपके पायां में पड़ी हूँ। बता, ये म्हारे पितर भी रूस गए। बेटी, काम बहुत बढ़िया चल रहा है माँ। होया करे, और भी बढ़िया चाल जागा, जै पितर मन जाएंगे तो। शांति कोनी के? सुख शांति तो दो टूक दोनों टाइम खाए जा है, वो गुजारा कोनी होंदा तेरा, उसमें शांति कोनी पड़ रही के? कितना तो वो करेगी तू? निशा, तेरी सासू लागै सै, आराम तै बोल। ले, बता इसनै, मन्नै कुकर बेरा। सबके जाणै है ये अंतर्यामी है और उए कोनी भगमा बाणा पा रही है। ले, मैं सारी बता दूं, तेरा घर आला बाहर जा रहा विदेश में, और छोटणा छोरा राहुल नाम सै, और बहू का अंजलि नाम सै। अच्छा। और बड्डे का सोनू। हाँ, बता दे, बता दे, इब तो मैंने बताऊं, जचगी तू है बतावै है। फिर भाई मन्नै न्यू बता दे नै, जब मेरा खसम विदेश में जा रहा है तो आड़ै बालक कुकर हो जाएंगे? हे भगवान, सुमित्रा देख। तू ना दिखा रहा सपने, जुड़वा होंगे जुड़वा। सुमित्रा। खसम के हो जाएंगे क्या बालक? ए बेटी, इतनी ना चिल्लाओ। थारा घर का किमे ना हो सकता, ठीक सै, मैं जाऊं। महाराज, महाराज, ना, ना महाराज। बस। न्यू ना करो, दया दृष्टि बणा राखो मेरे घर पर, मैं बर्बाद हो जाऊंगी, ये बालक समझ के इन्हें माफ कर दो। महाराज, महाराज जाइयो ना। ओहो, डोंडरे होंगे महाराज। तो। देख, मैं तो माणस खाणी, तू कोनी बसण दे इस घर में, डाण सै तू डाण। हाँ, मैं तो खप्पर भरवा के आसेगी। जो आए गुरु जी नै देख ले, भगवान उतरे मेरे घरां, ये किसे के भी घरां नहीं जाते। और म्हारे पै इसकी दया दृष्टि थी, वो भी उतर दी। हे महाराज। सुमित्रा देख। महाराज, मन्नै अपणे चरणां में पड़े। सुन, देख, देख, गलती बहू नै करी सै, उसकी सजा तन्नै ना मिलै। तू न्यू करिए, 85,000 रुपये अकाउंट में गिरवा दिए, थारे पितर मना दूंगा मैं। वो पुराणा है ना महाराज? हाँ, वो ही नंबर सै। ठीक है, मैं 55 गिरवा दूंगी महाराज। हाँ। पर अपनी निगाह इस घर पर बणा राखियो, मेरे बालकां पर। सुमित्रा देख, परेशानी ना हो थारे घर नै। तू एक काम करिए, या थारे बड्डी बहू सै ना, इसनै भी डेरा में लेके आ, इसके ऊपर संकट सै। महाराज, यो संकट आप ए दूर कर सको और कोई नहीं। मैं पूरी कोशिश करूंगी इसनै लेके आण की, और हो सके तो छोटी नै भी ले आऊंगी, उस पर भी हाथ धर दियो। ठीक सै, तू डेरा में ले आइए, आगे काम मेरा सै। और हाँ, एक बात और बता दूं, वा तू मेरी फोटो ले थी, कड़ै सै? महाराज, फोटो इन्नै तार के भगवान लको दी, मैं के बताऊं? वा लकोई कोना, वा कोडे में पड़ी सै। बूझ लिए कौन सी नै गेरी सै। महाराज, एक फोटो दे जाओ फिर। मेरा तो जी नहीं लगता इतना आपके दर्शन ना हो ले। रोटी पाणी मैं तो नहा धो के दर्शन करके ना जी रोटी खाया करती। अरे मन्नै 2-2 बजे। हे भगवान, देख इन बहुआं नै के खेल खिंडाए, मेरी फोटो भी नहीं सुहाई घर में। ये तो एक दिन मन्नै भी बगा देंगी ठा कै नै। कड़ै मैं रोए तो हमें भाई रहियो। बाबू, लो चा पी लो। चा ले आई बेटा। पहले तबीयत खराब आपकी, और आड़ै बिना पंखे क्यूकर लोटे हो? भीतर बैठ जाते पंखा चला के। ए अंजलि बेटा, तन्नै बेरा सै बूढ़ी डैण का, और भीतर बड़ण दे सै के? कल लेट गया था, धक्के मार के काढ दिया मैं। न्यू बोली आड़ै मेरे गुरुजी का स्थान है, आड़ै क्यों लेट गया? बता, गुरुजी बना के गया था क्या आड़ै? हैं? उन उस गेली माथा मारै, इसके दिमाग में तो चर्बी फिर गई बेटा। माथा माथा के मारै बाबू, तेरी गेल नी, म्हारे गेला भी न्यू ए राखै वा, बालकां नै भी ना बकसती, दिन रात का जीणा हराम कर राख्या, कति दुखी हो लिए उसतै। बेटा के करूं मैं, हैं, किमे कहूंगा तो या फफड़ खंडावैगी, लोग तमाशा देखेंगे, हैं? के आणी जाणी, इस तै आच्छा बेटा चुप खींच ल्यो, या हो रही दिमाग तै पागल। इसनै गुरुजी के सिवा कुछ ना दिखता धरती पे, अभी और कोई भी तेरे गेली सै ना, इसनै तो बस गुरुजी 24 घंटे। हे भगवान, इसा के घोट कै प्या दिया, म्हारे तो नू समझ में नहीं आंदी। अरे गुरुजी तो माँ बाप से बड़ा और पति तै गुरु तै बड़ा कौन हो सै? पति परमेश्वर बताया गया है, उसकी तो या कोडी की इज्जत ना करती। भगवान इसका कित भला करेगा? बाबू, सारी जड़ ये ढोंगी बाबा है, इसने म्हारी जिंदगी बर्बाद करके धर दी। इसका ही नाश हो जा तो किमें भला हो जा अपने घर का। बेटा, दूसरे नाश आपां क्यों करां? इसमें दिमाग कोनी, रोटी कोनी खांदी, हैं? सबनै बेरा सै कौन किसा है, कौन किसा है। जाणबूझ कै पागलपणा हो रहा है यो बेमतलब में। एक बात बताओ ना। हो रहा है माँ का तो उसके चक्कर में दिन रात रोए जागी। इधर तै उधर कोई चीज हो जा, मैं उनको सारे घर नै सर पर ठा ले कती। इब गली में तेरी ताई और है, सारी मजाक उड़ावैं सैं इसका। मजाक क्यों उड़ावैं हैं? चार पांच जणी तो गेल्यां जाण नै भी तैयार हो रही है। उनके घर में और नाश करवाओगी, हमनै और गाल खुआओगी। हाँ तो इसा गेली से जाया करे, वा तो तेरी ताई तो कह थी, बोली तेरी बहू को तो दिखा ले अस्पताल में, किते पागलखाना में भर्ती करवा दे। बोले पागल हो ली है, गुरुजी गुरुजी। बोले हम बूढ़ी होगी, हमने कोई गुरु कोनी बनाया आज ताईं, हम के पागल सां? ठीक सै, गुरु हो है, ज्ञान भी हो सै, सारी चीजां हम विरोध भी नहीं करते, लेकिन टेम टेम पर करते विरोध बाबू। गुरु गुरु के कति घर बेचण जोगा सांग हो रहा है, लूट लूट कै खाण लाग रहा है माँ नै। या चीज माँ के समझ में कोनी आती, आधे तै ज्यादा कमाई उसके धड़स में जा है। बेटा, दिखा देगी, पाछा हांडेगी भिखारी ढाल भीख मांगदी, मैं दिखा दूंगा। मैं तो बोलता ही कोनी किमे इस चक्कर में। ठीक सै, मैं कह दी, तेरे मन में हो ना वो कर। ठीक है बाबू। हाँ। चाय पी के अपनी दवाई ले लो बीपी आली, और आराम कर लो, घणी चिंता करने की कोई जरूरत ना है। चिंता तो बेटा करवा रही सै या, चाहती ये चिंता है। मेरा एक छोरा तो लाखों कमाण आला बाहर पड़ा है विदेश में, उसकी तो कदे बूझे कोनी आ, फोन कोनी करे उसके धोरै। ले बेटा, के ज्ञान सै तन्नै, रोटी पाणी टाइम पे खा ली कि नहीं, हैं? ना राहुल की बूझे, भाई कित जा है, कित आवै सै, उसनै बूझे ना कदे नहाण की ना खाण की ना, इन्नै तो गुरुजी, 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 गुरुजी। ठीक है बाबू, कोई ना, काम कर लूं मैं भी। ले, ले जा बेटा, दवाई लूंगा मैं थोड़ी देर में। उड़ै शीशी धरी मेरी जंगला में, ल्या दिए बेटा एक। ठीक है बाबू। ठीक। हे भगवान, तू ही बेड़ा पार करिए। ये कपड़े आड़े रह गए, इन और धोऊंगी। निशा। एक मशीन बैठूंगी। क्या हो गया माँ इब? बेटी। हाँ। उरे ना देख, अंतर्यामी है हमारे गुरुजी। और तू उसके आगे उल्टा सीधा बोली ना बेटी, उन्नै कितना बुरा लग गया होगा। बुरा की के बात थी माँ, सही ए तो कही थी। तू उसकी माँ की उम्र की सै और तू उसनै बाप बना रही है। गुरुजी तो बड़े हो हैं बेटी, उसमें उम्र ना देखी जांदी। और असल तो ना निशा तेरे बस की बात कोन्या, क्योंकि इतना पित्तर सैं तेरे ऊपर। हैं? पित्तर सैं, पित्तर दुखी कर रहे हैं तन्नै। मन्नै? हाँ, और उन्नै जमा सही बताई, काली कमड़ी आला है ना, म्हारा बड्डा पित्तर सै। इब वो कौन आ गया? पित्तर सै म्हारा, और वो लत्ते मांगे है। जै तो तेरा दिमाग ना काम कोनी करदा साची, और मैं न्यू सोचूं अब तेरी जाणबूझ के ना करती तू इसे। वो तेरा दिमाग बेटी घुमा रखा है। अर इब तो ना जा रहे हैं हरिद्वार गुरुजी, और वहां आ लेंगे ना, जिब लेके चालूंगी तन्नै, तेरे सिर पै हाथ धरवा के ल्याऊंगी और सारा संकट दूर हो जाए मेरी बेटी का। माँ, तू चाहे कितनी ए बात कर ले, कितनी ए राजी बोल ले, कितनी ए कड़वी बोल ले, मैं ना जा, मैं कोनी मानती। भगवान सै वो देखण लाग रहा है, उसनै मानू हूँ, अपणा मन में राम का नाम ले लियूं हूँ। तू पड़ी रह गुरुजियां के पाछे, तेरा ए गुरुजी बण्या रहवै बस। तू ना बोलती बेटी, ये पित्तर बोल रहे हैं, वे ना जाण दें तन्नै। ओ एक सै अक दो सैं पित्तर, बोलना सै, बोलना सै। दो पित्तर सैं अपणे, एक तो काली कमड़ी आला और एक म्हारी उसमें है। मेरे में बड़ रहे हैं। साया हो गई तो बेटी, मैं के बड़ रहे हैं, और मैं बड़ के ना बोल्या करै, ऊपरी हवा तो तन्नै बेरा ए है। हाँ, हाँ, कर दे। ये पित्तर तो तेरे खंडे खंडे हांडैं हैं, फोड़ दे सब क्या इन्हें। सही जचा रखा था यो। अंजलि कड़ै है? अंजलि ए, ए अंजलि। हाँ माँ, के कहो थे? मैं न्यू कहूं थी बेटी, हरिद्वार चालेंगे 2-3 दिन में मेरे गुरुजियां धोरै, और उड़ै लेके चालूंगी, तेरे सिर पर भी हाथ धरवा के ल्याऊंगी। नाम दाम ले लो बेटी, बेड़ा पार हो जाएगा कति। माँ, हम तो पहले ही दुखी हो रहे आपकी भगताई तै, हमनै क्यों बाड़ो इस चीज में? ए, आशीर्वाद मिल जाएगा, जाया तू, मैं तो भगताई तै बेटी कोई दुखी होया करै? न्यू बता, मैं कोई गलत काम करूं अंजलि? दुनिया जा उड़ै, जाके देखोगी ना बेटी, कुंवारी छोरी भी पाओगी, और जमा न्यू महाराज के पायां में पड़ के आशीर्वाद ले हैं। चल, बूढ़ी बजेरी तो जाती ठीक लाग्गै माँ, फिर ये कुंवारी छोरी के करण जा उड़ै? ले बे, थम चालोगी ना बेटी, इतनी बाळक दिखाऊंगी थमनै कुंवारी छोरी। अर न्यू बाबा न्यू कहेगा, मेरे चरणां कै हाथ ना लाओ, और वो न्यू भाज भाज के मूधी पड़ै, कुछ उनके काम सीधे हुए हैं, जिबे तो जावैं सैं। आप नू चाहो के इस घर में थोड़ी सी सुख शांति रह रही है, या भी भंग होती रहे। अच्छा, थम सारी बातां छोड़ो, न्यू बताओ, अक वा कुरड़ी में फोटो किसने गेरी? कौन सी फोटो, माँ? ये मेरे गुरुजी की, मेरे पिताजी की फोटो। वा माँ, वा तो मन्ने ही बगवा दी कुरड़ी पे। देख लिया अंजलि, यो है इस पे पितरां का साया, इसके बस की बात कोनी बेटी, इसने ज्यांतै बगवाई वा, अक सुख शांति हराम हो जाए इस घर की। फेर यो घर मेरा सै, अर जिसका जी करेगा उसकी फोटो घर तै बाहर फेंकूं। हाँ पितर महाराज, तेरा ए सै यो घर, हम तो बाद में ए सां, पहले हम तन्ने मनावांगे अर फेर ल्याऊंगी गुरुजी धोरै तै दूसरी फोटो। बात करण लग रहे हो माँ आप। बेटी, तन्ने कोनी बेरा, इस पर साया सै पितरां का, बता के गए गुरुजी। ठीक है माँ, जो आपने ठीक लगे वो कर लो। अर मैं न्यू कहूँ, इतना आपां गुरुजी धोरै ना जांदे ना, अपने कमरे में रहा कर, इस धोरै ना आया कर। ठीक सै, के कुछ नी बेरा लागदा पितरां का, उन्हां कुण सा किराया देणा है, न्यून तै न्यून हो जाएंगे। फिर तू भी दुखी रहण लाग जाएगी बेटी, उल्टी सीधी सोचण लाग जाएगी। है वा तो अंजलि, आर पार किसे में कभी जा सके है। और इसतै दूर रहा ये दो जोड़े हाथ, जुकर कहोगे नू कर लेंगे। देख बेटी, दिमाग मत चला म्हारा। दिमाग नहीं, नू बता, 3 साल हो जाएंगे तेरे ब्याह नै, मैं भी सोचूं एक नन्ना मुन्ना पोता हो जा। ये पोती तो मेरी इतनी बड़ी होगी, वो 5 साल में आवेगा, इतना मन्ने खिलाण नै पोता हो जाएगा, तन्ने बेटा हो जाएगा। ये बाबा तै पोता होण लागे तो IVF है, डॉक्टर का कौन जाता हांडेगा? उड़े जा, जा बालक जाम ले। बेटी, नू कहा करां, लागणी हो ना तो राख की चुगटी लाग जा, ना लागणा तो कितने बड़े बड़े टेस्ट करवा ले, वो भी फाइल पड़े जा। कोई बात मेरी बात पर यकीन कर बेटी, मेरे पिताजी ना जो कह दे ना, पत्थर की लकीर है। ठीक सै माँ, चली जाऊंगी मैं। हे पिताजी, तेरा ही आसरा। काम कर लूंगी इतने में। कर ले बेटी, अर तू भी माड़ा ध्यान सा रखिए, ठीक है? दोनुआं नै लेके चालूंगी बेटी, मन्ने के थाम भूंडी लागो हो, ये मन्ने अपनी बेटियां तै प्यारी। ए माँ, मैं ना जाऊं किते, वा मानगी ना, उसने ले जाइए। संकट तो तेरे पे। काम करण दे मन्ने, यो संकट ही बाहड़े खड़ा हो जाएगा नहीं तो। कोई बात ना, कर ले, अर वो लोग मान गया ना, उसने भी कहूंगी, सारे जने चाल पड़ांगे। बता, के पित्तर रह गए म्हारे में, ये नाचेंगे अड़े। कोई ना बूढ़ी, इलाज तो तेरा भी बंधा अर गेल तेरे गुरुजी का, पिताजी का, सॉरी। हाँ, नू बता, ठंडा पिया के तन्ने? ठंडा ना पिया कर, ये दांत खराब हो जाएंगे। ना पिया। वो नहीं पिया, फिर तो ठीक है मेरा बेटा। अरे कुरकुरे करकरे ना खाया कर, अच्छा चूरमा बनवा लिया कर तेरी मम्मा, हैं? हाँ, नू मेरा तो और चाचा जी ठीक हो? ओहो बेटा, तू कद आ गई? मैं कल ए आई थी। हाँ, और सुना, तेरे सासू ससुरे ठीक सैं? सारे बढ़िया। मम्मी नै कह रही थी चाचा का बेरा ले आ, बीमार रह आजकल बहुत। बीमार के बेटा, बस कई दिन हो लिए, दवाई चालण लाग रही सै, टाइम पास करण लाग रहे हैं बेटा। तू आ तो गई, तेरी चाची नै और समझा दे थोड़ी। के हो गया चाची के? ए, के हो गया बेबे, वा तो गुरु के चक्कर में पड़ रही सै। अच्छा। ना घर आळां तै, बहुआं तै ढंग तै बतलावे, ना मेरे तै ढंग तै बात करे। उन्नै तो गुरु जी, गुरु जी दिखे उठती है। उनका के करूं मैं? घणी समझा ली, घर नै लुटवाण लाग रही सै। कुआं किमें दे के आओ गुरु नै, कुआं पीसे देओ सै, कुआं रुपये देओ सै, कपड़े लत्ते इतने देओ सै, और बहू भी छक ली। बेटा, तेरी चाची नै समझा जा, आ तो रही सै तू। किसी बात करे चाचा, जो वो थारी ए ना मानती तो म्हारी क्यूकर मानेगी? उससे समझाना बेकार है, उसका गुरुजी का भूत सवार हो रहा है। ठीक है चाचा, मैं जाऊँ, मैं एक बार भाभी अर तै मिल आऊँ। हाँ, या बात भी सही है बेटा, जब म्हारी ना मानती तो तेरी तो के मानना थी बेटा। ठीक है चाचा, मैं जाऊँ, 2 दिन खातर रहण आई थी मैं तो। रखा कर अपना ध्यान। या बात भी सही है बेटा। ठीक है, मैं भाभी अर तै मिल जाऊँ एक बार। हाँ, तेरी भाभी और तो दवाई लेता रहिए टाइम पे। ठीक है बेटा, चाय पानी पी के जाइए। अच्छा। ठीक है चाचा। हाँ, ले छोरी बेरा पाड़न आई है, बता, या ही ठीक सै घर आली तै तो, वा तो बुझे भी कोनी। आजा बेटा, दादा पोती आज चालांगे पार्क में, घूम के आवांगे, ठीक सै? राहुल, हे राहुल। हाँ माँ। सो गया, रोटी भी खाई है कोनी? ना, खा ली रोटी राटी, खा कर ना फिर लेटा था। भाई, कई कई दिन में तो तू आवे। या छोरी के करण लाग रही है? या भी अपना खेल लाग रही है। बेरा कोनी, या भी कोनी निचला डटती। बालकां का तो ये काम हो। मैं न्यू कहूँ थी बेटा, थोड़े पीसे चाहिए मन्ने। पीसे चाहिए है? हाँ। कितने चाहिए माँ? घणे कोनी चाहिए, 20-30 हजार रुपये चाहिए हैं। घणे कोनी चाहिए यार, 20-30 हजार। कितने के मान रही तू, के बात सै? 20-30 हजार रुपये घणे हो हैं? 150-200 सही। 150-200 तो ना है, फिर नू बता, तेरा इतना बढ़िया बिजनेस चल रहा है, तो के घणे हैं? इन्हें बहुआं नै लेकर मैं उड़ै जाऊंगी गुरुजियां धोरै। गुरुजियां धोरै? माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं, तू ए चली जाया कर, इन्हें कित लेके जागी, तन्ने बेरा कोनी इनका। बेरा है जिबे तो लेके जाऊंगी। बड्डी पे तो पितरां का साया बता दिया, वो अपने आप में कोन्या। अर तेरे आली बहू नै नू ले जाऊंगी, माँ कुछ गोदी पेट आंगली हो जाएगा कुछ। माँ, तू क्यों चक्करां में पड़ै है? तेरे तै कितनी बार समझावां, नू बताइए एक बार। भाई, मैं तो समझ रही हूँ, पर थारे दिमाग में बात नहीं आंदी बाबू बेट्यां का कती। न्यू है तो तेरा बाप, अर न्यू है तो हम करो हो। रविंद्र तै फोन करके बता दूं मैं। ओ के करेगा उड़ै बैठ्या बैठ्या? माँ, तू नू देख, 4-4, 5-5 साल में उरै बड़ै है घर नै वो, हैं? तू ये रुपये लुटाई जा नू है। न्यू है ना लुटांदी मैं पीसे, गुरुजियां की वजह तै इतना बढ़िया काम चाल रहा है। हद है भाई तेरी तो माँ। तू नू बता, तेरे गुरुजियां नै के कर दिया इसा? न्यू बूझ, गुरुजियां नै के नहीं करया। आड़ै 20-22 हजार रुपये की तनख्वाह लिया करता, उड़ै लाखां रुपये कमावै है। अर तेरा के सांग था? ना, सांग ए तेरा गुरुजी का है भाई माँ। हम तो सां ए कोनी किमे घर में। मेरे गुरुजी की वजह तै धर धर कै भूलो सो बेटा, इस बात नै ना भूलो। अर जिस दिन मन्नै उड़ै जाणा छोड़ दिया ना अर नाम छोड़ दिया, दोबारा रोड पै आ जाओगे। एक काम कर, तेरा गुरुजी नै कह के ना मेरा प्रमोशन करवा दे माँ। वो भी हो जाएगा, वो तो सारी चीजां की हाँ भरै, पहले थम राजी तो हो, थारे ए मन में काला चाल्या जा है। आत्मा नै साफ राख्या करै हैं। रविंद्र आली बहू मानेगी? वा क्यों ना पितर मानण देंगे, वा तो धक्के लेके जाणी पड़ेगी। ये भी जा रही हो बाजार में? बाजार में तो कुछ लेण जा रही होगी, मैं अपणे गेल्यां ले जाण की कहूँ हूँ। शॉपिंग करण तो नहीं गई, अगले लत्ते कपड़े लेण जा रही सै फिर। भाई, मन्नै के कहे, वो अपणे आप में कोनी, के बेरा के लेके आओगी अगली, हैं? पहले तो मैं उस पै छो में आ जा करदी, मखा जाण बूझ के करै है। जिस दिन न्यू बताई ना गुरुजी नै, अक इसका ना पितर सेध हैं इसनै, उस दिन पाछै तो मन्नै कहणा ही छोड़ राख्या है। अर बेटा, या हवा होया करै, आज तो उसके लिए है, कल नै तो छोटी के लिए ए बात बणगी, तो फिर तू हांडेगा दुखी होंदा, तो मैं न्यू सोचूं सारयां का इलाज कट्ठा ही करवा ल्यूं। हे भाई भगवान, कसूता काम हो गया भाई माँ तेरा तो। अर तू कोनी नाटदा, मन्नै इसा लागै है अक हाथ तेरे पे भी है। हाँ। पितरां का। पितर मेरे में बड़ गया ना, जिस तरह मेरी भाभी में बड़ गई पितर, इस तरह मेरे में बड़ गई। और ना नू था, अक मैं कोई गलत जगह थोड़ी जाऊं हूँ। नू तो बेटा नै नू कहणा चाहिए अक माँ मैं भी चालूंगा तेरे गेल्यां। अरे धर्म का काम सै, नू कहा करें। तो गलत भी गलत, अरे गलत कति नू लगा ले, इतना पार कर रखा सारा सिस्टम, हाँ। काठ के गेल्यां बेटा लोहा तिर जा करै, इस बात नै ना भूलो। सब अपणा करणा धरणा करवा रहे हैं, अपणे घर का प्रबंध। अर थाम न्यू सोचो, अक माँ तो पागल रांड ऊं हांडै धक्के खांदी। माँ, तू नू बता, अपणे घर में पहला भी शांति थी, अर इब किम्मे ज्यादा न्यारी शांति आगी। पहले कड़े के शांति थी, कुत्तक बाजा करदे, कदे तेरे ताऊ गेली, कदे तेरे काका गेल्या, कदे प्लाट पे बाज गया, कदे डांगरां पे बाज गया, कदे क्यां के ऊपर। इब कोई बोलै है? किसे की मजाल नहीं। तेरे गुरुजी नै सारा काम सही कर दिया। सही कर दिया, मैं न्यू कहा, कति थमनै लाइन पे ल्या के छोड़ दूंगा कति। माँ भाई, मेरी बात सुण ले, मेरे पै तो 1 रुपया नहीं। ना बेटा राहुल, नू ना करै, देख, दे दे तू ये पीसे तो बेटा, मेरी जबान भी तो कोई चीज हो है। माँ, मन्नै प्लाट देख राख्या, वो लेऊंगा मैं तो। प्लाट तू 15 दिन पाछै ले लेगा, नू बता 20-30 हजार रुपये तन्नै घणे हैं, हैं? क्यों, अगला तो बयाना नहीं देणा है, रजिस्ट्री भी होगी। फिर मैं क्यूकर जाऊंगी उड़ै? मन्नै ना बेरा, ठीक सै, रविंद्र धोरै फोन कर लिए। हे भगवान, जोड़ पे भी देख ले, इस लोग की नींद पूरी नहीं होंदी, कति हद कर रहा है जमा ए। बैठणा तो नहीं चाहिए, पर के करूं, मजबूरी हो रही है। सुणै है के? के बीमारी? पावै है 24 घंटे, मेरे नींद नहीं पूरी होंदी, बैठ भी जागा। अरे दवाई ली थी किसे बड़ी, उनका गळ चढ़ रहा है। खड़ा हो। खड़ा हो। और घेरा गदर लगाओगा मेरी भी। बेरा ना तेरे पायां तले बेरा ना के आ रहा है, भगवान जाणे। औरां नै भी ना पड़ण दे, ना खुद पड़े। मेरा तो दिमाग खराब कर राख्या तेरे बालकां नै। मन्नै कर तो नींद आंदी न भूख लागदी। एक बात बता, बालकां दिमाग तन्नै खराब कर राख्या है, उननै तेरा कर राख्या है, नू तो बता दे एक बार। सारे कुणबे नै मेरा दिमाग खराब कर राख्या, मैं न्यू कहूँ हूँ, काल मन्नै राहुल पे पीसे मांगे, हैं, अर नाट गया। इब मेरे ते तो नाट गया, नू बोल्या मेरे धोरै कोनी, अर मन्नै जाणा है गुरुजियां धोरै, अर इन दोनों बहुआं नै दिखा के ल्याऊंगी। संकट कट जाए घर में, बहुत संकट सै। के संकट सै घर में? पितर सेधैं सैं बड्डी बहू नै। आज ताईं हमनै तो बेरा ही कोनी था, वो तो म्हारे पिताजी नै बताई है। बूढ़ा हो गया मैं, अब तू बूढ़ी होगी। आज ताईं हमनै कोई आंगण में पितर दिख्या ना, देवता दिख्या ना, कोई नहीं दिख्या। पितर सेध्या नहीं करै अपनी औलादां नै। पितर तो आशीर्वाद और देके राखै, अर म्हारी औलाद ठीक रहवै। कित पूछ रही है तू? कौन सी दुनिया में चली गई? जिब वो लत्ते कपड़े मांगै हैं, धरणा ठिकाणा बतावैगा, मन्नै राहुल तै कह के ना 30 हजार रुपये दुआ दे। देख, 30 हजार रुपये? घणे हैं 30 हजार रुपये? हे भगवान। लोग 5-5 लाख रुपये खाता में गिरवावैं गुरुजियां के। वो तेरे बरगे बेवकूफ सैं, पीपल के पत्ते कोनी जो तोड़ तोड़ के उनके हाथ में दे देंगे। नोट सैं। के बेरा था अपणा पहल्या, हैं? खाट घालण नै जंगा कोन्या थी। अर इब देख ले, बाबा की दया तै सब कुछ हो रहा है। हाँ, बाबा गेर गया है, बालक कमाए हैं दिन रात। एक तो कै साल हो लिए बेचारा उड़ै पड़्या है विदेश में, इब जाके आया दिवाली पे। फिर वो भी तो रास्ता उन गुरुजियां ने दिखाया था ना, तो उस दिन का आड़ै ना था के, पहले ना गया वो विदेश में। हे भगवान, तेरे हाथ जोड़ूं मैं, ना मेरे पे पीसे, ना औलाद तई मैं कहूँ, अर ना मेरी मानने। एक बात तो मान ले, कदे नहीं तन्नै मेरी बात मानी, दुआ दे ना 30 हजार रुपये, तेरी मान लेगा, मेरी मानते कोन्या। अरे मन्ने दुआई लेणी थी, मैं कहूँ राहुल नै शर्माऊं हूँ, मैं छोरे नै कहूँ बार बार ना, बाबू और गेली पड़ गया। हाँ बेटी। वाह, उसका निशा का देखियो एक बार, क्या हो रहा है? ये क्यों, उसके क्या हो गया ये? पित्तर आ गए होंगे उसमें। होवे के था, काली कामड़ी सी ओड़े बैठे, इतनी देर हो गई, सुनती ना, ना बोलती। तेरी माँ बताया करदी, काली कामड़ी आला पित्तर है, ओए सै। ए भगवान, लुगाई। कुछ। आ जा बेटी। ए भगवान। बाबू, ई घर का तो मन्ने कति नाश होता दिखे है। ई घर में तो कति कुत्ते रोंगे जब तो बाबा इस घर में रहोगा। या करवा देगी ना, करवाओगी तो सुनेगी मेरी बात? के बेरा इब उसने किमे करवा दिया हो, संभाल लूं बाबू मैं एक बार जाके। उसका गुरुजी ने बुला ले ना, वो देखांगे के करेगा। हाँ, आई है आड़े गुरुजी आली। पितर महाराज, जो कुछ मांगना हो ना, हाथ जोड़ के कहूँ, वो अपने मुंह ते मांग ल्यो, मेरी बहू ने दुखी ना करो। अच्छा, याद आ गई बे, ही पितरां की याद आवे है। दादा, हम तो भूले कोन्या, बस थोड़ा इलाज लाग रहे थे करवाने, इब पर आऊं आपके लत्ते। हाँ, मैं तो बिना लत्ता के हांडूं, अर तू डेरा में हांडे, हैं? शर्म तो नहीं आंदी होगी कति भी? पितर महाराज, घर की सुख शांति खातर नू नी बेरा के करना पड़ जाए है। बिगड़ेगी, तेरे घर की सुख शांति बिगड़ेगी। ना दादा, न्यू ना बोलो। करवा दिया होगा नाश, ये बाबा के चक्कर में बहू का भी नाश करवा दिया तने। ना बेटी, के बोला बढ़िया? घूंघट कर ले। घूंघट कर ले बेटी, अपने दादा हैं बड़े। अर सुना सै के, मैं तो उदन गई थी ना सत्संग में, मैंने 1 किला उड़ा लिखवा दिया मकाम ना, चंदा में 1 किला दे देंगे, उसमें वो बनवाओगे। तो बताई भी कोनी बात। किला लिखवा दिया? किला लिखवा दिया डेरे के खातर। देख नू सब हथेली बजा कर राजी हो रहे, कति नू अक देख। हे भगवान, किला के नू धरया सै? बुढ़ा किले सै वे, म्हारे थोड़ी कमावड़े सै। के हो गया जी बाप, म्हारा बतेरी जमीन, कोई कुछ को 2-2 किल्ले भी दे था, कोई आधा किल्ला, जिसकी जितनी क्षमता थी इतना इस ढूंढ ने नाम करवा देती फेर, मेरी ये जगह खोसनी जरूरी थी। ना दादा, दूसरे मैं कड़े बैठूंगा इबे। दूसरे की। हाय, गुरु जी आ गए। देख लो, आ गए ढोंगी। मने वो किला बुलवा तो दिया तने, कागज लेके ना आई। इब बस आऊं है। मारे कौन सा कितना गुरु? हाँ, यू है। अरे देखियो, आजा। बेरा नी के हो गया। देखियो पिताजी, के हो गया इनका। पितर आ रहे हैं ना, देखियो के मांगे हैं। बैठ जा। यो क्या गुरु सै? ना, मलवाया बराबर ना बैठा करो। अरे बैठ जा, लुगाई कोनी, दादा सूं, बैठ जा। तू लुगाई है, दादा होगा, ऊपर तो बड़ा था, सीधा है। ये गुरु जी हैं, नीचे उतर ले तू। रुक जा सुमित्रा, रुक जा, अपन कोनी आया। अच्छा। ये गुरु जी हैं, मैं कुछ कोनी इस घर का। ना, दादा तो तेरी इतनी हिम्मत होगी, मन्ने ठाए बैठे ने। भूल होगी दादा, भूल होगी, माफ कर दे। बैठ अड़े। बैठ। ना बैठदा। बैठ जा, म्हारा पितर बोलण लाग रहा है। मारता पड़ गया, जगह थारा पितर है। अब तो बैठाण लाग रहा, बैठ। नाश करवा कर दे मेरे। पिताजी, कागज तो मैं ही दे दूंगी, एक बार कुछ ऐसा कर दो, आगे पितर मतलब दो का पीछा छोड़ दे। किसा बाबा हो जो पितरां ने नहीं डांट सकता? शांत हो जाएगा। अरे कितना करती हांडे जा तू। ठीक हो जा, शांति हो तो। अगर तो शांत। ले किधर रखे वो कागज, साड़ दे, दे दे, बहू का पीछा डट जागी मैं माई पे। किसा बाबा हो तो कर शांति पे। ये ढकोसले और कितने दिखाई जाते हैं। सुमित्रा, इन्हें समझाती कोनी के तू? के करूं पिताजी, घर की सुख शांति कदी खत्म होण लाग हो रही है जमा। कोई सा नहीं अपने आप में रह रहा, जणु सारे में कुछ न कुछ आ रहा है। करते कि मैं तेरे बंदा होता ही बे। शांति राख ले। न्यू नहीं कोई सा भी। शांत हो जा। मने मेरा इतना के चाहिए है। मने मिलेगा। ओए। मन्ने शांत करेगा? हे भगवान। मन्ने शांत करेगा के? तूने मेरे ऊपर उठाया। बांध के धर दूंगा। अच्छा। अरे मैं बांध दूंगा, कभी खुलावे नहीं का। अच्छा। अरे किस पर गया? अरे किले में ही डालिए। रुक। टुकड़ा नहीं है भीतर है। कट्ठे हो जाओ सारे। कट्ठे हो जाओ सारे। कट्ठे हो जाओ सारे। पिताजी। यो बांधण चाल्या हमने। न्यू देख लियो, बहू का कुछ नहीं होना चाहिए। ये मेरा हवा है, ना डरा दूं। यो बाबा है भाई, न्यू का मेरा गुरु जी। ये वो काली कामड़ी आला अपना बड़ा पितर। देखिए, निशा मार। जीता रह बेटा, जीता रह। आपे बतावेगा अक मन्ने बतानी पड़ेगी? के बतावां, के बतानी पड़ेगी, के बताओ? देख ले, या म्हारी बहू कदे मना भी ना कर, देख, सर पे भी कोनी गेरी अपने सुसरा तै। यार, थोड़ी बार की बात होया करे, ये चिंगर जी है ना कई बारी। थोड़ी बार की बात कोनी बेटा, तेरे जिसे खिलाए हमने। बोलता क्यों नहीं है? जबान अटकी है। तेरे जिसे खिलाए आगा। पितर महाराज, ये म्हारे गुरु जी हैं। आज सुमित्रा रुक जा नू। सुमित्रा, फिर नाम ले, मजा नहीं आया, ले नाम। के चाहिए तन्ने, नू बता, तेरे पिंड भरवाया मैं। फिर तन्ने मेरे पिंड भरवा दिए तो मैं आड़े के करूँ हूँ? वाह, तेरी गलती सै, तू आड़े करे के सै? अच्छा, मतलब नहीं बोले, हैं? के बोलूं? नहीं बोले, नहीं बोले। यू के हो रहा है? मैं गोलगप्पे याद सै? रुक जा ना। हैं? गोलगप्पे? गोलगप्पे। गोलगप्पे क्या हो गया? गोलगप्पे खाओगा के पितर? चुप हो जा। रुक जागी माँ, इब किमे बताओ तो सुन भी ले रहा हूँ। तेरे मेरे मराठा काला तो बनाया ना जाता, तू गोलगप्पे खवावेगी मन्ने? पिंड भरवाने के 55,000 रुपए दे रही है, भरे जान लाग रहे पिंड आड़े। हाँ। गोलगप्पे आती है मतलब। डट जा बेटा, डट जा। गोलगप्पे, आया कुछ याद? स्वाद नहीं आया गोलगप्पे में, और बना नहीं आया। पानी में स्वाद कोनी आया गोलगप्पे के में, दूसरा बना भाई। ये बेटा, ये के गोलगप्पे के पानी, म्हारे समझ में ना आ रही कोई बात। चुप। किमे बात कोनी, बात तो रोटी। बात क्यों कोनी? उगला है के? इब तो थप्पड़ थप्पड़ पड़े हैं। जुत्ती पहनना हो रही है पाकी। पाकी जुत्ती। ठीक है ना, यो अच्छी को ना तेरे हाथ में, पहर ले इसने। अच्छा। पिताजी, बात के है? सुमित्रा, तन्ने बात बताऊं के मैं किते का बाबा कोन्या, अर मैं बहका रहा था माणसां ने, अर रुपये ले लेंदा, अर अपना बाहर जाके ऐश करया करता। अर किल्ले किस किस के नाम करा रखे हैं? किल्ले तो बस दो ही नाम करवाए थे, अर तीसरा की तैयारी थी। अच्छा, मेरी जगह खोसा था, हैं? हाँ। जान की तैयारी करे थी रे। जान की तो मेरी, अमेरिका जान की सलाह थी। हरिद्वार जा रहा था तू तो। मेरे तो पिंड भी भरवा दिए। कित का हरिद्वार, कित के पिंड, मैं तो आड़े हांडू था दिल्ली शहर में। पिताजी आपके। हाँ। पिताजी। खुल गई होगी आँख, सुन ली होगी। ये मेरा पाट गया होगा। अड़ा जा, अड़े, पाया मैं। स्वर्ग सै स्वर्ग। साधु आ, साधु आ तू। तने मेरे घर का नाश करके ना, अब तू दूर दूर के सपने देख। आहा, ये भाई समझ में रोज रोया करता। अरे मैं डट जा लुगाई, डट जा लुगाई, जब ना मानी। राहुल के बाबू, मन्ने इतना चढ़ावा दिया इस तै, अक इतना एक लुगाई नहीं दे सकती, और उन्हें बेच बेच के खा जा करता तू। हैं? कदे 50,000, कदे 31,000, कदे 21,000, आज फलानी चीज के आज तक नहीं। अरे डर के लगवा दे घरे हांडे से। ये खाकी तोरी मार के राहुल। ले, इतना डाल दे, तो पकड़वाएंगे। पकड़ लिया इसने। हे भगवान। और मेरे में माँ को पत्थर ना रहा, वो काली कमड़ी आला रहा ना, मैं तो उहाँ गर्मी में मरूं सूं अड़े। पर तेरे इस पिताजी के दर्शन हो गए होंगे। फिर तन्ने कुकर बेरा पाटे बेटी न्यू? अच्छा, ये ढोंगी नुए हांडा करे घर खांदे। पर तेरे तो समझ में आवे कोनी। ए भाभी, गोलगप्पे। उड़ा बैठा गोलगप्पे खान लाग रहा था, मुंह पाटे का पाटा रह गया, मैंने देखा ना। ए बेटी, शुक्र है। निशा, जो काम तो तने बहुत अच्छा कर दिया। यू ढोंग ना करे ना तो मैं तो किले के कागज ले दे देंदी इसने। दी आई बे। माँ तो लश्करे बैठी थी। सारी तनख्वाह उड़े तो जाया करती आ। बेटी, मैं तन्ने सोचा करदी, माँ जितना हाथ छोड़ा है ना, डबल देवा परमात्मा, हमने के बेरा। आता है ना, तू एक काम करियो, सारा ढूंढ लुटा दे, डबल मिलेंगे, डबल ना मिलेंगे तो चार चार घर मिलेंगे। जितना लुटाओगी, उतना तन्ने उल्टा भी तो मिलेगा। आड़े तो तेरे दोनों छोरे कमा कमा बावळे हो रहे हैं, हैं? एक का बेचारा ठिकाणा ए कोनी, 4 साल में बड़े, 5 साल में। राहुल बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दो सारे जने। माँ। माफी मांगण में आया के? बाबू। कोई बात ना बाबू, इब भी आपां तो ठीक ठाक है सारे। इब भी बेटी बाप कै सै, किल्ला तो बच गया ना, रकम तो मन्ने बतेरी दे दी। अर इन्ने देखण आळ्यां ने समझा दो। हाँ, इनने भी देखण आळ्यां ने समझा दो भाई। राम राम भाई सारा ने। स्टोरी तुमने देख ली, तो देखो किमे नहीं होंदा है, ये ढोंगी नुए हांड्या करे घर खांदे, दान दक्षिणा वो होया करे कि भाई किसे भूखे तै रोटी खवा दी, और भूखा भी होगा ना, वो सिर्फ रोटी ए मांगेगा, उसने रुपये का कोई लालच नहीं होता। लेकिन रुपये का लालच देकर ना, मन्ने रुपया दे दे, मैं जाकर खा लूं, तो ये म्हारे जिसी मेरी माँ मेरे तो मन्ने पीसे धका लिए, गरीब किल्ला देण चाल पड़ी थी। जो अगर अपना ब्योंत सै ना, तो किसी गरीब की बेटी का ब्याह करवा दो, पर इनका मत धकाओ। दान करोगे ना तो 1 रुपया भी लागेगा, ठीक सै। और जब नू लुटाओगे तो भाई चाहे पूरा धन लुटा दो, घर लुटा दो, कुछ हासिल नहीं होना। जो असली महाराज होंगे ना, वो ठौड़ ठिकाणा बैठे पूजेंगे। बिल्कुल। वो बोले, घर घर आंदे। घर घर आकर नू कहोगे कि मेरा धरती नाम ना करवाई, कड़े गए कागज। तो ये चीज ना चाल्या करे, थोड़े सतर्क हो जाओ। अरे भाई, इसी बूढ़ी बेचारी घणी हो रही सी, इनने बहका ले हैं, जो पढ़ी लिखी सै कोनी। आजकल की जनरेशन होगी पढ़ी लिखी, सारी चीजां समझे। तो भाई म्हारा तो कहने का मतलब यो, इस नाटक द्वारा समझाने का, इन पाखंडियां बीच में, इनके लोभ लालच में नहीं आना चाहिए। हाँ, कोई भूखा रोटी मांगना आ जा, उसको रोटी खवा दो भाई। बिल्कुल। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। अरे भाई, एक स्टोरी थी, कोई सीरियस ना लीजिए। बाकी था वो टाइम जो बाबा आया करते भगवान।